नमस्कार, प्रणाम, जय भोजपुरी। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल से रउआ सभे के स्वागत करतानी। आज पुस्तक समीक्षा सत्र में हमरा भी जौन पुस्तक बा भोजपुरी साहित्य के इतिहास। रचनाकार डॉक्टर अर्जुन तिवारी। विधा इतिहास, प्रकाशन वर्ष 2014, मूल्य 500 रुपये, प्रकाशन संस्थान विश्वविद्यालय प्रकाशन, वाराणसी। इतिहास लेखन अपने आप में एगो बहुते श्रम साध्य काम हो। ये श्रम साध्य काम के प्रामाणिकता के संगे साहित्य जगत के सोझा परोसल ओकरो से कठिन काम है। तो हमनी के अगर कम शब्दन में कहल जाओ तो ये कहल जा सकेला कि भोजपुरी साहित्य के इतिहास भोजपुरी साहित्य के विकास यात्रा के दस्तावेज। कोनो भाषा के परिचय के मतलब होला ओकरा उत्पत्ति से लेके ओकरा वर्तमान तक के क्रमबद्ध गतिविधि के विस्तार पूर्वक जानल भा जानकारी प्राप्त कईल। भोजपुरी हिंदी आर्यन भाषा परिवार के एगो सशक्त भाषा है, जौना के उत्पत्ति मागधी, प्राकृत आ ओकरा अपभ्रंश से भइल मानल जाला। आज भोजपुरी के सर्वमान्य लिपि देवनागरी लिपि बा। पहले से शुरू करके आज ले गौरवशाली भोजपुरियन के चित्त चिंतन आ चेतना में हो रहल परिवर्तन परिमार्जन के साथे साथे भोजपुरी साहित्य में समसामयिक बदलाव के दस्तावेज के भोजपुरी के इतिहास कहल जा सकेला। भोजपुरी साहित्य के इतिहास भोजपुरी भाषा आ साहित्य के इतिहास पर लिखल गईल एगो अत्यंत महत्वपूर्ण शोधपरक आ प्रमाणिक ग्रंथ है। यह पुस्तक में भोजपुरी साहित्य के विकास यात्रा के समग्र रूप में सामने लियावे के सफल प्रयास भइल बा। इतिहासकार डॉक्टर अर्जुन तिवारी जी भोजपुरी साहित्य के जड़ ओकर सांस्कृतिक आधार, लोकधारा, रचनात्मक विकास आ आधुनिक स्वरूप के गहराई से विश्लेषित कैले बाड़े। यह कारण से ये पुस्तक भोजपुरी साहित्य के इतिहास के समझे खातिर आधार ग्रंथ के रूप में देखल जा सकेला। ऐसा एगो मान्यता बाटे अब तक के कि जितना इतिहास के पुस्तक अब तक लिखल गईल बा ओहमे से सबसे प्रमाणिक पुस्तक डॉक्टर अर्जुन तिवारी जी के भोजपुरी साहित्य के इतिहास के मानल जाला। इतिहासकार भोजपुरी साहित्य के शुरुआत लोक जीवन से जोड़त बाड़े और बड़ा साफगोई के संगे बता रहल बाड़े कि भोजपुरी साहित्य के असली आत्मा लोकगीत, लोक कथा, लोक नाट्य, लोक संसार में बसल बा। भोजपुरी समाज के सुख दुख, परंपरा, संघर्ष, प्रेम, विरह, खेती, किसानी, सामाजिक संबंध आ सांस्कृतिक चेतना लोक साहित्य में जियतार रूप में मौजूद बा। ई सभे पता बा कि लोक धारा के महत्व भोजपुरी साहित्य के मौलिकता के स्पष्ट प्रमाणित कर रहल बा। पुस्तक में बिरहा, कजरी, फगुआ, चैता, सोहर, बारहमासा आदि लोक विधा के विस्तृत विवेचन कईल गईल बा। इतिहासकार बतौले बाड़े कि भोजपुरी लोक साहित्य खाली मनोरंजन के माध्यम नहीं के बलुक समाज के सामूहिक संस्कृति आ सामाजिक चेतना के वाहक हवे। पुस्तक के एगो खास उपलब्धि में एहमे कईल गईल काल विभाजन बा। इतिहासकार भोजपुरी साहित्य के विकास के अलग अलग चरण में बांट के ओकरे साहित्यिक प्रवृत्ति के विश्लेषण कैले बाड़े। आदि लोकधारा से लेके आधुनिक चेतना तक के यात्रा के क्रमबद्ध ढंग से प्रस्तुत कैल गईल बा। इतिहासकार साहित्य इतिहास के केवल रचनाकारन के सूची बना के नहीं के छोड़त बल्कि साहित्य के सामाजिक और सांस्कृतिक संदर्भ में जोड़ के देखतो बाड़े। यह से पुस्तक में इतिहास बोध विकसित भइल बा, जौना से पाठक के दिशाई ई समझ सकेला कि समय के बदलाव भोजपुरी साहित्य के दिशा और स्वरूप के कैसे प्रभावित कैले बा। पुस्तक में भोजपुरी साहित्य के अनेक महत्वपूर्ण कवि, गीतकार, कथाकार, नाटककार के परिचय आ साहित्यिक योगदान के विस्तार से चर्चा भइल बाटे। इतिहासकार निष्पक्ष दृष्टि से रचनाकारन के मूल्यांकन कैले बाड़े।
भिखारी ठाकुर, राहुल संस्कृत्यायन, महेंद्र मिश्र, रघुवीर नारायण जैसन रचनाकारण पर इतिहासकार के विवेचन विशेष रूप से प्रभावशाली बा। भिखारी ठाकुर जी के संदर्भ में इतिहासकार के कहानगी कि ऊ भोजपुरी समाज के पीड़ा और विसंगति असामाजिक कुरीत के मंच पर उतार के लोक जागरण के काम कैले। ये पुस्तक के भाषा विद्वतापूर्ण होखला का बादो सहज आ प्रभावशाली बा। इतिहासकार कठिनो विषय के सरल ढंग से प्रस्तुत कैले बाने। जगह जगह भोजपुरी शब्दावली या लोक संवेदना के प्रयोग पाठक के आत्मीयता के एहसास करा रहल बाटे। सोतपरक विस्तार अधिका भइला के बाद सामान्य पाठक खातिर जरिको उबाऊ नइखे भइल। यह पुस्तक एगो महत्वपूर्ण पक्ष भोजपुरी भाषा के अस्मिता के पहचान से जुड़ल चिंतन बा। इतिहासकार भोजपुरी भाषा के उपेक्षा, सरकारी मान्यता के अभाव आ साहित्यिक संघर्ष पर गंभीर सवाल उठौले बाने। उ एह बात के रेखांकित कैले बाने कि करोड़न लोगन के भाषा होखला के बादो भोजपुरी के जवन सम्मान मिले के चाहत रहल उ अभियो तक ले नइखे मिलल। यह संदर्भ में पुस्तक के साहित्यिक इतिहासे ना रह जाला, बल्कि सांस्कृतिक आंदोलन के दस्तावेज बन गई बा। भोजपुरी भाषा के संरक्षण और विकास के चिंता इतिहासकार के हर अध्याय में महसूस हो रहल बाटे। इतिहासकार के अध्ययन बहुत गहन बा। पुस्तक में कई गो संदर्भ, तथ्य, प्रमाणिक साहित्यिक प्रमाण आ ऐतिहासिक आधार प्रस्तुत कैल गई बा। ऐसे पुस्तक के प्रमाणिकता मजबूत बन गई बा। शोधार्थी लोग खातिर ई ग्रंथ विशेष उपयोगी बा। भोजपुरी इतिहास साहित्य के इतिहास पर लिखल गईल ग्रंथन में ई पुस्तक अपना संतुलित दृष्टिकोण, व्यापक सामग्री और गंभीर अध्ययन के कारण अलग पहचान बनावे में सफल बा। यह पोथी में आधुनिक भोजपुरी साहित्य के नया इतिहास रचनाकारण पर अपेक्षित विस्तार नइखे मिल पावल। महिला लेखन, दलित विमर्श और समकालीन साहित्यिक प्रवृत्ति पर और विस्तार कैल जा सकत रहे। असल बात यह है, जबकि भोजपुरी साहित्य के इतिहास जब भी लिखल जाला वो शुरू से कह के ओह समय तक के इतिहास होला। ओकरे बाद के वर्षन में अगर हमनी के बात करल जाई तो स्वाभाविक बात बाटे बहुत सारा रचनाकार लोग छूटल हुई हैं जो ओकरा ओह समय के बाद साहित्य में लेखन शुरू कैले, रचना कर्म शुरू कैले। भले ही वो आजू के समय में स्थापित हो गई होखे। ए बृहत्तर साहित्य जगत में भोजपुरी के 22 करोड़ लोगन के जब बात होला तो 22 करोड़ लोगन में सगरी रचनाकारण के ढूंढ के निकालल और उनके रचनाकारण के इकट्ठा कैल, उनके सामग्री के बारे में जानल, ये बहुत दुरूह काम बाटे। तो ऐसा में कुछ न कुछ चीज छुटिए जाला जौन आगे वो लेखन के क्रम के जारी रखे के प्रेरित करेला। जौना के हालिये में आयल एक आध गो पुस्तक बाणी सन जौन यही वितृष्णा के वजह से हमनी के सोझाइनी आ जौन वो सब रचनाकारण के समेटले बाणी जो उनकी छूट गई। समग्र रूप से भोजपुरी साहित्य के इतिहास पर लिखल एगो अत्यंत मूल्यवान, गंभीर आ संग्रहणीय ग्रंथ बा। एमे कोनो शक शुबहा नइखे। ई पुस्तक भोजपुरी भाषा के समृद्ध साहित्यिक परंपरा के प्रामाणिक रूप से सामने लियावे में सफल बा। इतिहासकार डॉक्टर अर्जुन तिवारी भोजपुरी साहित्य के विकास यात्रा के जौन समर्पण, शोध आ गंभीरता से प्रस्तुत कैले बाणे उ प्रशंसनीय बा। भोजपुरी साहित्य के विद्यार्थी, शोधार्थी, अध्यापक आ साहित्यिक रसिक लोगन खातिर ई पुस्तक मार्गदर्शक के काम करी, ऐसा हमारा विश्वास बाटे। एकरा संग ही हम एगो और बात कहल चाहे कि इतिहास लेखन में हमेशा विस्तार के संभावना बनल रहेले जौन इहो बा। एकरे संगे संगे आज हम ये चर्चा में एगो और बात के इंगित करल चाहता नहीं। यह पुस्तक के लेके कुछ लोग ऑनलाइन गोष्ठी कैल, उमन इतिहासकार के ऊपर अंगुरी उठावल लोग, जबकि उमन अंगुरी उठावे वाले लोगन में बहुत लोगन के ऊपर पहले ही से अंगुरी उठ चुकल रहे। अगर कोनो कमी बेसी रहल तो ओके इतिहासकार के लगे जाके मिल के वो चीज के उनके समक्ष रखे के चाहत रहल आ वह पर एगो
सामान्य दृष्टिकोण बनावे के चाहत रहे। बाकी कुछ लोगन के मजा आवेला दूसरा के निंदा करे में, ऐसने लोगन से साहित्य के विकास ना हो, साहित्य के बढ़ंती ना हो, भोजपुरी भाषा के विकास में ऐसन लोग आजू के जामल काकरोच पार्टी जैसन लोग होला, तो ऐसने लोगन से बाचे के चाहिए। विस्तार के संभावना हमेशा बा इतिहास में, हम पहले कलिया अब वही कह रहल बानी कि जौने घड़ी रउआ सोचे शुरू करब वो घड़ी से लेके पीछे तक के चीजुइन के तो रउआ कवर कर सकेली, बाकी आवे वाली चीजुइन के विषय में कोनो भविष्यवाणी ना कइल जा सकेला कि फलाना समय में फलाना साहित्यकार रही है तो उनका रउआ पहले ही से लिख दें, ऐसा संभव नहीं थे। तो यह बात के संगे ही हम इतिहासकार डॉक्टर अर्जुन तिवारी जी के सादर प्रणाम करतानी, नमन करतानी, उनके ये ग्रंथ के, उनके कृत्य के हमेशा नमन बाटे। हमरा जैसन लोगन के जेकरा खातिर वो एगो मार्गदर्शक के रूप में सोझा आइले साहित्य जगत के भोजपुरी साहित्य के इतिहास का रूप में एगो समृद्ध ग्रंथ दे के गईले। जय भोजपुरी।